नाज़रीन अव्हां खे अहम ख़बर खां आगाह कयूं त मिठियाणी वेझो भोटी में ॿिनि भाइरनि जे झेड़े में छॾाइण दौरान 18 सालनि जी भेण क़तल थी वई। SS न्यूज़ जे रिपोर्टर शौकत मलिक मूजिबि रिश्तेदारनि जो चवणु आहे त दीदार ऐं अयाज़ भुट जो पाण में झेड़ो थियो, जंहिं तां भेण शकीला छॾाइण वई त गोली लॻण सबबि थॾे ते ई फौत थी वई। ॿियो भाउ दीदार गोली लॻण सबबि मरणीं थी पियो, खेसि ॻणिती जोगी हालत में नवाबशाह रेफर कयो वियो। इलाइक़े वासियुनि जो चवणु आहे त भाइरनि में झेड़ो घरेलू तकरार सबबि थियो। नाज़रीन अव्हां खे हिकु भेरो ॿीहर ॿुधाईंदा हलूं त रिश्तेदारनि जो चवणु आहे त दीदार ऐं अयाज़ भुट जो पाण में झेड़ो थियो, जंहिं तां भेण शकीला छॾाइण वई त गोली लॻण सबबि थॾे ते ई फौत थी वई। ॿियो भाउ दीदार गोली लॻण सबबि मरणीं थी पियो, खेसि ॻणिती जोगी हालत में नवाबशाह रेफर कयो वियो। इलाइक़े वासियुनि जो चवणु आहे त भाइरनि में झेड़ो घरेलू तकरार सबबि थियो।